कैसे बुलावत हो? अरे सुना बात बतावे ना बुलावत है। अरे कोनो खतरा उतरा नाम है? अरे नहीं सुना सुनावा। अरे नाने के घर गइल बड़े बाबू माई अरऊ। अरे लाइट रही तो केहू देखी ना और काहे। अरे मोमबत्ती जरा लिया। अरे सुना ना सुनावा। केहू नइखे बाटे घरे कवनो न झामुबा देर ले न जागी भौजी नेटवा खत्म बा। भौजी के मोबाइल के नेट खत्म बा हो। आज ना भौजी के मोबाइलिए में हम दिनों में सीरियल देख ले बनी नेट नहीं खे वो जागी ना ढेर देर। अच्छा हाँ आई हसाजे गई हा बाकी जब बजे ढाई अरऊ चरल बाटे ट्रांसफार्मर लाइट न आई अरऊ। बोला हो। एकर मतलब आज एकदम लाइन क्लियर बा। एकदम लाइन क्लियर बा और बस अब देर मत कर तू आ जा। अच्छा सुना सुनावा। प्यासी बुझाइली हा